اتنا پیار اور اتنا جذبہ جو عمران خان کے لیے ہم نے سڑک پہ دیکھا. 4 پوائنٹس پہ انہوں نے کہا تھا, ہمیں تو یہ بتایا گیا تھا 4 پوائنٹس پہ رکنا ہے, 12 نہیں 16 پوائنٹس پہ رکے ہیں. اب ہر جگہ لیٹ ہوتے جا رہے تھے, بلکہ بڑا پریشر تھا کیونکہ لوگ سڑک پہ کھڑے ہو جاتے تھے اور روک لیتے تھے. اور جو جذبہ تھا نا, جو کہتے ہیں نا, اگر آپ وہ دیکھ لینا تو آپ کو پتہ ہے کہ پاکستان تیار ہے تبدیلی کے لیے. سیمی فائنل کی باتیں ہو رہی ہیں, اس کے بعد کوئی فائنل کیا چیز کی سیمی فائنل کی باتیں ہو رہی ہم ہیں, فائنل امید کی رکھتے باتیں ہیں ہو رہی پارٹی, یہ تو پارٹی نے فیصلہ کرنا ہے. اب وہ جلسہ کر رہے ہیں, آپ امید کرتے ہیں کہ وہ کریں گے فائنل. ہمیشہ جب بھی کوئی نہ کوئی ایونٹ آتا ہے تو جلسے کا جب اعلان ہوتا ہے تو کہا جاتا ہے کہ لائے عمل دیا جائے گا, لیکن اب کچھ بھی انتظار کریں 5 تاریخ کا, انشاءاللہ وہ دیں گے. اب لوگ رکنے نہیں لگے. دیکھیں میں آپ کو ایک سیکنڈ میں آپ کو بتاؤں, ابھی یہ ساتھ تھے, ان سے پوچھ لیں, آپ بتائیں, ان سے پوچھیں, آپ ان کا انٹرویو لیں جو وہاں پہ ساتھ تھے, جو گواہ ہیں نا, آپ ان سے پوچھیں کہ وہاں جوش اور جذبہ کیسا تھا. اور آپ کا خیال ہے یہ سمندر رکے گا یا اب رکنے والا نہیں ہے؟ اور میں آپ کو فائنل کا مطالبہ کر رہے تھے. نہیں, لیکن میں آپ کو یہ کہہ رہی ہوں, دیکھیں ہر چیز کسی پلاننگ کے تحت ہوتی ہے نا. لوگوں کا جنون ہوتا ہے, اور پھر آپ کو اس کے ساتھ آپ کو obviously پارٹی کا مقصد اور تنظیم کا مقصد یہ ہوتا ہے کہ وہ اس کے لیے پلاننگ کر رہے ہیں, وہ اس کے لیے کوئی وہ اسٹریٹجی بنائیں گے نا, وہ تو پارٹی بنائے گی. ہم نے تو یہ جو دیکھ لیا نا, یہ میں پھر سے کہہ رہی ہوں, لوگ اس عمران خان کے لیے تیار ہیں. ان کا اعتماد فیملی پر تو ہے, لیکن قیادت پر عدم اعتماد ہے. قیادت سب چور ہے, میرے پوچھو. چپ کر جائیں, چپ کر جائیں. لوگوں کے جذبات ہیں مجھے پتا ہے, لیکن نہ سنیں. بات یہ کہ ہم نے میں نے سب کو پیغام دیا تھا, متحد ہو جائیں, متحد ہو جائیں, بس سب متحد ہو جائیں. ابھی ہمارا اس وقت مقصد بڑا ہے, اس سے متحد ہو جائیں. راج خٹک نے کل ایک کارنر میٹنگ میں کہا ہے کہ یہ جو مہینہ ہوگا اگست کا, یہ خان صاحب کی رہائی کا مہینہ ہوگا. انشاءاللہ ہوگا. اچھی بات کی ہے. علیمہ خان صاحب پر 5 اگست پر سب کی نظریں ہیں, کیونکہ کہا جا رہا ہے کہ 5 اگست کو لائعمل آئے گا. کیا سہیل آفریدی صاحب سے آپ کی کوئی بات ہوئی ہے؟ فیملی کی ان کو کیا کوئی ہم نے کسی سے بات نہیں. پچھلے ہفتے جو یہاں پہ لوگ آئے ہوئے تو انہوں نے کہا آ جائیں, ہم چلے گئے. مشورہ دیا آپ لوگوں نے ان کو؟ نہیں, کچھ بھی نہیں, کچھ بھی نہیں. میں پھر بتا رہی ہوں, پچھلے منگل کو یہاں لوگ مردان سے بھی آئے ہوئے تھے, ہزارہ سے بھی آئے تھے, اور آپ لوگوں نے بھی دیکھا تھا. وہ ہمارے سے لڑ رہے تھے, وہ آگے بحث کر رہے تھے کہ نہیں آپ نے چلنا ہے. اینڈ میں وہ اتنی دور دور سے آئے ہوئے تھے, پھر ہم چلے گئے. اب تو کوہاٹ والوں نے بھی آپ کو بلا لیا ہے علیمہ خان صاحب. نہیں, وہ دیکھیں گے نا, ابھی دیکھتے ہیں نا. 5 اگست علیمہ کو خان میچ ہوگا یا ختم ہو جائے گا, گھر پہ کوئی جائیں گے؟ اندازہ نہیں. اب آپ ان سے پوچھیں جنہوں نے آپ نے علیمہ خان سے اپنی خواہش کا کوئی اظہار کیا اپنے پارٹی کے سامنے کیسا ہونا چاہیے؟ علیمہ خان سے آج نورین خانم پر جو ہے وہ ایک سیکنڈ میں آپ کو بتاتی ہوں. ہمیشہ یاد رکھیں, کسی کے پاس ایک ایبسولوٹ آنسر نہیں ہوتا دنیا میں کسی چیز کے لیے. آپ حالات دیکھ کے چلتے ہیں. یہاں پہ کوئی ایبسولوٹ آنسر تو کسی چیز کا نہیں ہوتا, حالات دیکھ کر ہی آگے چلتے ہیں نا. تو یہاں پہ کوئی بیٹھ کے کوئی کمپیوٹر میں تو نہیں آپ ڈالتے کہ آپ کو حل نکل آئے گا, کوئی 1 اور 1 2 تو نہیں بنتا نا. تو ہر ایک کو سوچ کے کئی چیزوں کا ان کو سوچ کے چلنا ہوتا ہے. پولیٹیکل پارٹی ہے, ان کو سوچ کے چلنا ہوگا, ان کو دیکھ کے چلنا ہوگا کہ حالات کیا ہیں, لاجسٹکس کیا ہیں, ہر چیز کو دیکھ کے چلنا ہوتا ہے. یہ چیز پہ مطمئن ہو جائیں, لوگ تیار ہیں. آپ نے اس دفعہ پٹیالہ جائیں گے, اسلام آباد نہیں جائیں گے, تو کیا پٹیالہ یہاں عمران خان ہے, ادھر ہے عمران خان. پٹیالہ علیمہ خان صاحبہ آج نورین خانم پر بھی مقدمہ درج کر لیا گیا ہے. NCCI نے جو ہے نا یہ درج کر دیا, 2-3 دفعات لگائے ہیں اس پہ. جو مرضی لگا لیں, جو آپ فوکس کریں جو کشمیر پہ ہو رہا ہے اس وقت. آپ لوگوں پہ گولیاں چلا دیں, اپنے لوگوں کو جب کہہ دیں کہ کس نے گولیاں چلائیں, وہ لوگ کیا کر رہے ہوں گے, آپ مجھے بتائیں وہ لوگ کیا کر رہے ہوں گے. سڑک کے اوپر بیٹھے تھے, کہاں سے گولیاں آئیں؟ دہشت گردوں نے چلائیں, یا تو کوئی آگے کہے. دلیر آدمی ہوتا نا, کھڑا ہو کے کہتے یہ میں نے چلائی ہیں, کیونکہ تم لوگ غلط ہو. یہ بھی نہیں بتاتے گولیاں کہاں سے رہی, اندھیرے میں رات کے چلائی ہیں انہوں نے.
बुज़दिल लोग रात के वक्त चलाते हैं। अजीमा खान साहबा कल जो ये आप देख सकते हैं इस टाइम इमरान खान की बहन जो है वो मौजूद हैं। एक मिनट इजाजत, थोड़ा सा रास्ता दे। अस्सलाम वालेकुम। अब आप पर आज जो है वो मुकदमा दर्ज कर लिया गया है और 2 दफा जो आपके वकील पेश हुए हैं उसके बावजूद आप पर जो है मुकदमा दर्ज कर लिया। उन्होंने कहा आपने जो शायद उन्होंने यही सोचा होगा कि आपका जो जवाब था वो ठीक नहीं जमा करा सकी आप, या सोशल मीडिया पे जो इश्तियाल अंगेज वो कहते हैं आपने इदारों के खिलाफ और पाकिस्तान के जो है वो खिलाफ आपने बात की। ये भी नहीं पता है इदारे क्या है, बात क्या की, मुझे तो अब ये भी नहीं पता। आप बता रहे हो कि मेरे पर मुकदमा हो गया है, मुझे तो ये भी नहीं पता। मुकदमा आप बेल के लिए अप्लाई करेंगे आपकी बगैर जमानत के लिए? ये बता रहे हैं FIR हो गया। मुझे तो पता ही नहीं। जी आपसे तकरीबन को 15-20 मिनट पहले। अच्छा, हो सकता है अफवाह है। नहीं अफवाह क्योंकि मुझे ये पता है कि वो लोग मेरे ऊपर FIR नहीं काट सकते, उनकी इतनी हिम्मत नहीं है कि मेरे ऊपर FIR काट सकते। आप वो काट दिए। नहीं, मुझे चेक करें फिर से, उनकी इतनी कैसी हिम्मत हुई कि मेरे ऊपर FIR काटे। मैं तो सोच पर से पहले भी FIR यहाँ पे दर्ज हुई थी, रही थी, पहले भी यहाँ पे FIR है थी। वो फिर मुझे नहीं पता उसका भी, लेकिन उनकी हिम्मत नहीं होनी चाहिए। मैंने आज तक कोई ऐसा काम नहीं किया कि मेरे ऊपर FIR दर्ज हो। मेरी बचपन से लेके आज तक एक दफा भी मेरे ऊपर FIR नहीं हुई और मैंने कोई गलत काम नहीं किया। आप क्या कहेंगे इस FIR के वाले से? आदत हो गई FIR। बचपन में तो किसी पर भी FIR नहीं होती है, तो बड़े होगी होती है। बड़े हो गए भी नहीं किसी पे होती, अब तो बूढ़े हो गए हम, अब बुजुर्गों पे हो रही है। हम तो बड़ा जमाने में भी नहीं हुई। FIR करने वालों की समझ देखें कि हमारी उम्र देखें, इस उम्र में जाके FIR किस चीज के लिए काटे। FIR उन पे हो जो इस वक्त मुल्क लूट के चले गए, जो कहाँ गए, जो ये काम कर रहे हैं FIR वाले। मैं तो आज तक कोई ऐसा काम नहीं किया। मैंने इस मुल्क के साथ, मुल्क में रहे, पासपोर्ट भी पाकिस्तानी, शहर भी पाकिस्तानी, लिबास भी पाकिस्तानी, हमारे ऊपर किस चीज की FIR कर रहे हो? तो पाकिस्तानी है, पाकिस्तान से मोहब्बत है, असल में मोहब्बत है। आज पाकिस्तान के लिए बैठे हैं इधर। अगर हमारे पर FIR कट रही हैं तो कोई बात नहीं, ये भी पाकिस्तानी FIR है ना, कोई बात नहीं, काट लें। 5 अगस्त को एक बड़ा जलसा करने जा रही है पाकिस्तान तहरीक इंसाफ और उसमें ये कहा जा रहा है कि ये जो महीना होगा ये इमरान खान की रिहाई का महीना होगा। शायद खटक साहब ने ये बात की है 5 अगस्त का जो, तो आप FIR में जुर्म नहीं किया तो जमानत गिरफ्तारी कोई नहीं कैसे देखिए, जुर्म नहीं किया सारे जुर्म ही नहीं है, जमानत कैसे होगी? मैंने कहा है कि 5 तारीख को जो है वो बड़ा ऐलान होने जा रहा है सेमीफाइनल में, तो ये कहा जा रहा है कि जो अगस्त का महीना है वो खान साहब की रिहाई का सेमीफाइनल। मैं तो समझती फाइनल हो गया, फाइनल तो वो बाद में बताना है। ठीक है, ठीक। जंग कहाँ से शुरू करनी है जी शायद बताएंगे। आपने मेरे पर FIR काट दी, मैं तो भाई नहीं सकूंगी। अब तो मैं देखो मजबूर हो गया हूँ ना। KPK में तो नहीं आ सकूंगी, KPK लेकिन वहाँ पे भी कोई पकड़वा देगा, मैं रिस्क ही नहीं लूंगी। कौन पकड़वाएगा? कई होते हैं मुख में, वहाँ पे तो सुहेल अफरीदी साहब की हुकूमत है। वो बेचारे, इनको भी नहीं पता होगा। वहाँ पे जो रात को डालना आता है वो बेचारा किसी को भी नहीं बता कर रहा था, लोगों को वहां से उठा लेते। बात देखें, आज आप समझ रहे हैं कि ये इमरान खान की पार्टी के साथ हो रहा है, आज जर्नलिस्ट के साथ नहीं हो रहा। जर्नलिस्ट एक दूसरे के लिए बोलते नहीं है, न्यूज वाले समझते मैं अपनी नौकरी बचाऊं, आप उनके लिए नहीं बोलते। लेकिन इंशाल्लाह जो मीडिया वाले, इनके लिए भी हम ही जेल काटेंगे, इनके बाद आप लोगों की बात भी हम ही बनेंगे, क्योंकि आप लोगों के साथ जो हो रहा है, आप सोचें कश्मीर में इतना जुल्म हो रहा है, लोग शहीद किए जा रहे हैं, कत्लेआम हो रहा है। आप मुझे बताएं किसी चैनल ने दिखाया है? अगर नहीं दिखाया और मैं अगर मीडिया होती ना, अब मेरा ज़मीर है मीडिया, मैं वहां से स्ट्राइक कॉल करके ना वॉकआउट कर जाती चैनल से। स्ट्राइक कॉल करें, अपने मीडिया ओनर्स को बताएं कि हम एक गैरतमंद इंसानियत रखने वाले मुसलमान लोग हैं, हम अपने लोगों को, शहीद आम अवाम को मरता नहीं देखेंगे। जो भी है, आज को जी ये गद्दार हैं, दहशतगर्द हैं, आज कश्मीरी इंडिया के एजेंट्स हो गए। वो कहते हैं कश्मीर में, मकबूजा कश्मीर में, कि ये सारे पाकिस्तान के एजेंट्स हैं।
तो क्या कश्मीर एक दूसरे के ऊपर वो ये कह रहे हैं आईएसआई के एजेंट्स, आज हम कह रहे हैं रॉ के एजेंट्स हैं ये। और आप अगर मीडिया रिपोर्ट ही नहीं कर सक रहे, आप बताना भी नहीं चाहते, तो आपका फिर रह क्या गया फिर? ये तो इंडिया में इंडियन चैनल्स के ऊपर उनकी दुर्गत बन रही है, जिन्होंने अपने उनके मालिकान ने, चैनल्स के मालिकान ने अपने प्रोटेस्ट को रिपोर्ट नहीं ठीक से किया। उनकी हाजिरी लग रही है लोगों के हाथों, बाकी मीडिया चैनल्स के हाथों। तो आप भी इस वक्त अपने मीडिया वाले जो भी चैनल्स हैं जिनके लिए काम कर रहे हैं, उन देखिए वो भी मजबूर हैं। लेकिन अगर आप एहतजाज करेंगे और बाहर बैठेंगे और कहेंगे, कहते ना कैमरा डाउन कर दें, एक दिन के लिए सारी चैनल्स करते हैं कि हम अब ये बर्दाश्त नहीं करेंगे जुल्म, कि ये नहीं कि जैसे हम कुछ रिपोर्ट करें एक बंदा उठा के ले जाते हो, तो ये नहीं करें होने देंगे। जब आप यकजहती दिखाएंगे ना, पाकिस्तान में इस वक्त मसला हम सबका एक ही है, हमें पता है गलत क्या हो रहा है, लेकिन हम डरे हुए हैं थोड़ा बहुत। अब तो खैर बहुत कम हो गया, अब सारों को इकट्ठे होना पड़ेगा, एक दूसरे के साथ खड़े होना पड़ेगा, और उसमें मीडिया शामिल है, जजेस, मीडिया, थोड़े से लोग हैं जो जुल्म कर रहे हैं। अब उनके साथ हम यकजहती दिखाएं। आपके जो चैनल्स के ओनर है उनके साथ भी जुल्म होता है, आपको पता है, ठीक है ना? तो उनका जब आप सारे स्ट्राइक कर लेंगे तो खुद ही रिपोर्टिंग ठीक होना शुरू हो जाएगी। मुलाकात की कोई उम्मीद है आज आपको, कोई राब्ता हुआ? कोई पता नहीं पता है। कोई पता नहीं। हमने उनको इन्फॉर्म कर दिया कि हम पहुंच गए, अब आगे कोई पता नहीं। ओके मैडम, थैंक यू।